खानपुर महर वे जो ॻोठु नौरंग महर में प्यार जे परणे वारे मामले तां महर बिरादरी जी बिंदुरुनि में छिकताण इनतिहाई तेज़ु थी वई आहे जंहिं सबबु नुक़सान जो ख़दशो साम्हूं अची वियो आहे खानपुर महरवे जो ॻोठु नौरंग महर वासी नौजवान जावेद महर ऐं वल्ल महर वासण नारी उमेरा महर पारां प्यार जी शादी करण खां पोइ महर बिरादरी जे बिरुनि में छिकताण तेज़ थी वई आहे नारी वारी धुर सां लाॻापियल हथियारबंदनि खानपुर मार विझो ॻोठु नोरंग मार में प्रेमी नौजवान जावेद महर जे घर मथां काह करे हमिलो करे ॾिनो ऐं बाहियूं ॾेई छॾियूं अहिड़ी वीडियो वायरल थियण खां पोइ इलाइक़े में ख़ौफ़ हिरास फहिलिजी वियो आहे वायरल थियल वीडियो में ॾिसी सघिजे थो त वीह खां वधीक जवाबदार दरवाज़ा टोड़े घर में दाख़िलु थियनि था ऐं घर में भंजड़ा करे फुरलुट करण खां पोइ फ़रार थी वञनि था पर खानपुर महार पुलिस हिन महिल ताईं जवाबदारनि खे गिरफ़्तार न आहे करे सघी होॾां इन हवाले सां नौजवान जे ॿाहिरनि जो चवणु आहे त नौजवान जावेद महर हुमेरा महर सां घोटकी जी अदालत में प्यार जो परणो कयो आहे जंहिंमें असांजी रज़ामंदी शामिलु न आहे पर उन बावजूदु कुझु शिरपसंदि माण्हू असांजे घरनि ते हमला करे असांखे नुक़सानु पहुचाइणु चाहिनि था हुन जो चवणु हुओ त जवाबदारनि का उताक ड्राहे पट करे छॾी گھرن घरनि खे बायूं ॾेई छॾियूं आहिनि हुननि مطالبو मुतालबो कयो आहे جوابدار जवाबदारु असांखे मारे छॾींदा तंहिं करे पुलिस इंतज़ामिया नोटिस वठी तहफ़ुज़ु फरहम करे त जीअं वधीक जानी नुक़सानु نقصان थी सघे कैमरामैन अलीजान सगद साहिल काज़ी सिंध टी न्यूज़ कानपुर मां